का मुँह देखैबू हमारा माई के, का मुँह देखैबू हमारा माई के। यार गाना के टाइटल के सुनते ही गजब लागल कि रोशन रोही सच में यार कुछ अलग कर रहल बाड़न। आनी अपना मगह के आनी अपना मगही कलाकार खातिर कुछ अपना भाषा खातिर कुछ सच में अलग कर रहल बाड़न। फिल्म भी जौन आई रे बहुत बवाल, यानी कि जेल स्टार जौन मूवी आई वो भी गजब के आई। लेकिन ई जौन गाना के एल्बम के नाम सुनते ही ऐसा लगा कि सच में यार करेजा तू, मतलब कि भाई तारा के दिल से सैल्यूट बा। रोशन रोही के जौन ई गाना आ रहा बा, यानी कि रोशन रोही इंटरटेनमेंट से ई गाना कहिया आई, ई रौरा फुल वीडियो देखम तबे मालूम चले कि आखिर वीडियो कहिया आई कहिया ना आई। लेकिन ये गाना के बात कर देते भाई, एमे शिवानी सिंह मतलब मॉडल में काम कैले बाड़ी। बहुत दर्दनाक है, बहुत बिहड़ गाना होकेला बा। अगर सुनते ही रहोगा आँख से पक्का बा के आंसू आ जाई। काहे से कि ई जौन गाना बा सच में कुछ अलग कुछ ब्रांड गाना होके वाला बा। काहे से कि रोशन रोही जौन ई गाना लेके आ रहल बान 31 तारीख है, यानी 31 तारीख के 8 बजे ई गाना रौरा लोग के रोशन रोही इंटरटेनमेंट पे देखे के मिली। भाई मतलब कि ई गाना के अगर बात कल जाओ ना कि मतलब कि काम बताई, अगर म्यूजिक के बात कल जाओ तो बिकी बॉक्स, भाई बिकी बॉक्स के तो बात ही अलग बा। सच में कुछ अलग भाई, या उनकर तो मतलब कि नाम का और जोड़ा नहीं के भाई म्यूजिक के अलग ब्रांड टाइप के म्यूजिक बनावे। आ जब वो बनैले बने वीडियो तो सच में कुछ अलग ही होई। भाई रोशन रोही सीधे कहतन का मुँह देखैबू हमारा माई के। भाई रौरा खुद ओकर नाम ही सुन ले तो रौरा मालूम चलल होई कि गाना आखिर मतलब ऐसन काहे गइलन रोशन रोही। भाई उनका जरूर दर्द, मतलब कि उनका जौन दिल में के दर्द बा तो उहे आपन मतलब रौरा लोग से अपन कहल चाहता रहे, यानी समझावल चाहता रहे कि रोशन रोही के दिल में दर्द का बा। तो उहे अपना मतलब कि ओमे जो हीरोइन के काम कैले बा जो शिवानी सिंह से, मानी के मतलब कि मॉडल से ई बात कहता रहे कि का मुँह देखैबू हमारा माई से। तो भाई हो जाए के बाद तैयार है, काहे से कि 31 तारीख के आ रहल बा गाना 8 बजे रोशन रोही इंटरटेनमेंट पे। तो सबको ये गाना के देखे के ना भूले कोई, और जितना भी मतलब कि रोशन रोही भैया के मतलब फैन उखबा लोग तो एक बार लिख दे कोई रोशन रोही कमेंट में, आ गाना के नाम भी लिख दे कोई का मुँह देखैबू हमारा माई के। आज देखो तनी सच में का मुँह देखैबू हमारा माई के प्रति केकरा भावना बा, तो कमेंट में जरूर लिखे के होई का मुँह देखैबू हमारा माई के। तो देखो तनी के कमेंट करता के रोशन रोही के फैन बा। अगर रियल में अगर दिल से उनकर फैन होगा तो जरूर कमेंट में एक बार लिखब का मुँह देखैबू हमारा माई के, चाहे रोशन रोही।